नमस्कार प्रणाम। तो फिर से जगत बाबा भेटा गइल बाड़न और इनका जोरे आज वीडियो स्टार्ट हो गइल बा। तो आप लोग तनी वीडियो के लाइक करम और वीडियो में बना रहम। आ कहाँ ऊपर ताकत हो है ना ताको। हाँ हाँ तो तनी एगो गाना गावत बाबा। हाँ अरे धन धन गलेरिया रे नगरी। वाह बाबा चनल हो। अरे धन धन गलेरिया नगरी। वाह बसल बड़े गंगा जी के सगरी। वाह बाबा। अरे शिव बाबा के गोड़ो लागे चलो हो सजनवा। बाबा तहर आवाज में तो टान बाकी बुझाता कि चोंगा फाट गई। आय तहर आवाज में आता ना टान बाकी बुझाता आ तो हर कीर्तन गाओ तो माइक में हो जावा। सोनपुर मेला में कहाँ सोनपुर मेला में हो। कहाँ भाई सोनपुर मेला। सोनपुर मेला पर कुतुब के एकदम ओने दयाल चौक ओने में। हाँ पचरुखिया होते एकदम। तो अभी कहाँ जाता रहा सब लेके बोतल उतल कहाँ लेके जाता रहा। जाता नहीं एगो रोटी भेज रहे कहाँ आय कहाँ जाता रहा। एगो चादर भेज रहे वो ले जाता। अब अभियो तारा जाड़ लागता हो ना बिछावे खातिर। बिछाइब। हाँ जाड़ लागता का तारा ना भाई। दूगो बोतल ले बड़ा। दूगो बोतल में का करबो। तनी बचिया देखो क्या पटैब। कहाँ पटैब। अरे तू छोड़ा के पेड़ रोल बनी छोड़ा होला का बिहार में छोड़ा के पेड़। ना एक साल कहाँ? तब एक साल एहुन बके होके तले बाढ़ आके दावा देलस। ए बाबा हैं सुनो ना कह दे तनी कि वीडियो तनी हमार शेयर करल तबे न पैसा आई तो खैनी खाइम। हाँ पैसा आई तो खैनी खाइब हो। तो कह दे तनी शेयर कर। आधार कार्ड हमार बनाओ। हाँ तनी इनकर आधार कार्ड बनवावे के बाद तनी वीडियो- फोटो वोटो सब हमार ठीक कर। वोटर लिस्ट सब आई हो। हाँ तो कह तनी शेयर करे के। हाँ हाँ तो इहे जगत बाबा हवन। हाँ। और इनकर वीडियो और आगे देखे के मिली। हाँ। तब तक वीडियो के लाइक करल और शेयर करल ना हो बाबा। हाँ हाँ तब का हाँ जा बाबा जा घूमो।